अनोखा रिकॉर्डिंग स्टूडियो नागलोई दिल्ली। देवे पेंचर का रे पिका पावा कह देवे पेंचर का हाँ देवे पेंचर का रे पिका पावा कह देवे पेंचर का रे मोटकी लागे जवानी तोरे डेंजर पिका पावा कह देवे पेंचर का रे मोटकी नाचता रे इतना डेंजर पिका पावा कह देवे पेंचर का। बारहनियन बधिया है जवनिया कहरता थल थल रे लिली बारे बीटा हमीर छौरी ओ करे ह फल रे एहो बारहनियन बधिया है जवनिया कहरता थल थल रे लिली बारे बीटा हमीर छौरी लागता ओ करे ह फल रे कह देवे पेंचर का रे पिका बाबा कह देवे पेंचर का हाँ कह देवे पेंचर का रे पिका बाबा कह देवे पेंचर का रे मोटकी लागे जवानी तोरे डेंजर पिका बाबा कह देवे पेंचर का रे मोटकी नाचता रे इतना डेंजर पिका बाबा कह देवे पेंचर का। चोली से चूहे तर तर पसीना लागे गजबे सीन रे लागता कि सीज हो जाई दोनों तोर मसीन रे चोली से चूहे तर तर पसीना लागे गजबे सीन रे लागता कि सीज हो जाई दोनों तोर मसीन रे देतावे सरना रे पिका बाबा देतावे सरना हाँ देतावे सरना पिका बाबा देतावे सरना रे मोटकी लागे जवानी तोरे डेंजर पिका बाबा कह देवे पेंचर का रे मोटकी नाचता रे इतना डेंजर पिका बाबा कह देवे पेंचर का। आज के रतिया महानीले बतिया सोनू हिंदुस्तानी के लागता कि नाश करइबे अपना जवानी के आज के रतिया महानीले बतिया सोनू हिंदुस्तानी के लागता कि नाश करइबे अपना जवानी के रिकी रसीला ध्यानवा रिकी रसीला रिकी रसीला ध्यानवा रिकी रसीला रे मोटकी लागे जवानी तोरे डेंजर पिका बाबा कह देवे पेंचर का रे मोटकी नाचता रे इतना डेंजर पिका बाबा कह देवे पेंचर का।